सुरत रे छोडन, म तो जारो छू देवाळ छोडन। म तो जारो छू देवाळ छोडन, म तो जारो छू देवाळ छोडन। ओ, मालम वेगी जेतालालेरी वात, वेगी मालम रे सामकी माताल। वेगी मालम सामकी माताल। वेगी मालम सामकी माताल। लालू सिंग, आओ। लालू सिंग, जेतालाल महाराज देवळे माईती केवढी चलो गो छ? बापू, याडी रिसाण केवढी डगर ओन काई को देवळेर माई छेनी। असो काई? हा। जेतालाल महाराजेन कसे रिसावगी? सेवा भाया कोरो भोजन मांगो, पण मन कोरो भोजन कळेनी करताणी सेवा भायान के दिनो मार्ग, मार्ग तू मत आजो के दिनो। असो काई? जेर घाली। ओ, म तो जाऊ छू मारे देवे केन, म तो जारी छू मारे पति केन। म तो जाऊ छू मारे पति केन, म तो जाऊ छू मारे देवे केन। जेतालाल। हा हो। जेता, पण कसेन रिसेती आन बेठो छी? राणी, कोरो भोजन मांगरो सेवा भाया, बस कोरो भोजन। सामका, सामका, मार गीज को गी जगेर माई, हा। मार बरोबर तारी मत काळ, तू आई छी जू होटो घरेन जान गचप बेजो। काई वेगो राजा? कोनी, हा। तोन कळेनी, ए जगेर माई, हा। बाकी प्रकार छेतीज भोजन तयार कीदो तो जेन खायेन तयार छेनी। हा। कोरो भोजन मन चाये केरो छ। हा। धन्य छ परमात्मान, आपणेन ऊ, आपणे जगेर माई आपणो बदनाम करेन बेठो छ। हा। ई आपणेती वेनी को वात छ। असो काई बापू? हा। राजा तू रीस मत कर, कोरो भोजन सेवा भायान म घालू छू। असो काई? हा वा। काई हरकत छेनी सामका। बस बापून बलाला तू, कोरो भोजन म तयार करू छू। मत सामकी, मत आपणेती वेनी जको काम छ ऊ, मारे बरोबर मार गीजो गी जगेर माई इज्जत, मारे बरोबर तारी मत काळ। कोनी राजा, हा। तारी इज्जत जाय दूनी, मारी जाय दूनी, सेवा भायान आपणो कोरो भोजन खराताणी, आपणे घरे आणेती मेलावो। राजा ओ, अब जारी छू रे गली फरेन, अब चली जारी गली फरेन। अब चली जारी गली फरेन, अब चली जारी गली फरेन। ओ, 6 मिनारी लवारी छ रे, 6 मिनारी लवारी छ रे। 6 मिनारी लवारी छ रे, 6 मिनारी लवारी छ रे। भगवान, हा। भगवान, 6 मिनार लवारीन पकडू छू, हा। पकडताणी, लाताणी खिलान बांधू छू, खिलान बांधताणी, हा। याडीरो दूध काढू छू। दूध काढताणी, मारे भगवानेरो मा शिरा बणाताणी भोजन। वेंडी, 6 मिनार केरडी कत दूध दिये करताणी तू ओर दूध काढू केरी छी। कोनी मालिक? हा। म वो सेवादास महाराजेन खरायेर मारकन ताकत छ, ओन म भोजन खरावू छू। असो काई? हा। हा, जल्दी पकड आपच केरडी। ओ लाला बांध दिनी ओन खिलान, लाला बांध दिनी ओन खिलान। लाला बांध दिनी ओन खिलान, लाला बांध दिनी ओई खिलान। ओ झारी घसालेन बेसू छू जान, झारी घसताणी दूध काढू छू। झारी घसताणी दूध काढू छू। झारी घसताणी दूध काढू छू। मालिक। हा। लाल सिंग, लाल सिंग, मन हातेर माई पुजार झारी दे दे, हा। पुजार झारी दे दे, पुजार झारी दे दे ते खमत। दे दिनो याडी तार हातेर माई। हा। हा। अन झारी दे दे रे दयाळू। हा, हा, हा। झारी झाला रे देता। अन जारी झाला रे दयाळू, जारी झाला रे देता। अन बोई झाला वारी रो सामकी दूध काढे। हा, हा। अन बोई झाला वारी रो सामका। अन दूध काढे लागे। ओ दुधेरो सामका। हा। ओ दुधेरो जेठा, ओ दुधेरो जेठालाल, 6 महिना लवारीर म दूध काढू छु। वा रे, वा रे, वा। और दूध पनाव छोडावू छु। हा। दूध काढू छु, दूध काढताणी। हा। अन बोई जा दुधेरो जेठा रे। हा, हा, हा। अन खीर बणा लागी रे सोबगी। अन बोई जा दुधेरो जेठी। वा भाई वा। अन खीर प्रसाद बनाई। वा वा। अन हाक मारे लुजू जेताना। अन जल्दी आजो हरी रे। ए जेठालाल। आहो। मारो देव, मारो भगवान, मारो देव, तू आजो, तू आजो, प्रसाद तयार वेगो छे, बापून भोग लगाड दे। असो काई? हा। काई हरकत छेनी राणी, पछ ओ सेवा भायान आपणो कोरो भोजन। आज अन जेठालाल केरो सामकी। अन काई समाजेनी सामकी। हे वेंडी सामका। हाव। वेंडी सामका, तोन काई समजेनी। असो काई बापू? चोथी वेनी, मोती वेनी, अन ब्रह्मा विष्णु महेशेती सदा वेनी जको काम छु। कोनी बापू। जना सामकी याडी हसेन लगी। वेंडो छी के लागो। अरे कुंवारी केरडीरो दूध चावच के लागो भगवानेन। हा। ई बात तोन कळेनी काई? हनु केताणी सामका हसेन लगी। हा। अन भोग लगाताणी सामकी। हा, हा, हा। अन अरदास ठोके लागे। हा, मेरे भाई। अन देवे कारज तारो कीदी। आहा। नाम अमर कमाई। जेठालाल। आओ। बापू मंगळवारेर दाड़ उपास वेतो।